बलौदाबाजार के जिला कलेक्टर दीपक सोनी ह आज छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के परीक्षा में सर्वोच्च अंक हासिल करके टॉप करने वाला कोसमंदी गांव के निवासी रविशंकर वर्मा से वीडियो कॉल के जरिए बातचीत करिन और उनला बधाई और शुभकामना दीन। ये मौका में कलेक्टर के कहना रहिसे कि ग्रामीण क्षेत्र से आकर के यदि युवक ह पीएससी जैसे बड़े परीक्षा में टॉप करत हे, तो ओखर प्रतिभा के निश्चित रूप से स्वीकार करना पड़ही। कलेक्टर ह रविशंकर वर्मा ला किहिन कि उनला जिला मुख्यालय में आमंत्रित करे जाही, जहां वो युवा मन ला पीएससी सहित अलग-अलग प्रतियोगी परीक्षा के बारे में जानकारी दे करके प्रेरित और उत्साहित करही। फिलहाल कोरिया जिले में रोजगार अधिकारी के रूप में काम करने वाला रविशंकर वर्मा ह प्रशासनिक अकादमी निमोरा में प्रशिक्षण प्राप्त करत हे और पीएससी की परीक्षा लगातार देवत रहिन हे। यही बीच में उनकर डिप्टी कलेक्टर में चयन होइस हे और भी ए दारी के पीएससी परीक्षा में उनला पहला स्थान प्राप्त हो हे। कलेक्टर ह किहिन कि ग्रामीण क्षेत्र के प्रतिभाशाली युवक मन कोई भी मोहताज नहीं होय, ओमन मन अपन मेहनत से बड़े से बड़े सफलता ला हासिल कर सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।